संगवारी हो, एकर बर कपड़ा नहीं मिलिस, त हमन अभी आ गेन मार्केट सब्जी ले बर। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत संगवारी हो मोर नया ब्लॉग में। त संगवारी हो, आज हमन जाथन घूमे बर। एदे मैं हूँ, अउ एदे मोर दोस्त, अउ एक झन अउ आज नया ये आहे, मतलब नया मेहमान ये जयराम वनवासी का। हाँ। जयराम वनवासी हे एकर नाम हरे, मेन नाम एकर जयराम हरे, लेकिन वनवासी अपन खुद रखे हे। मस्त, हेलो करो। हेलो। ये बात। दोस्तों। तो चलो संगवारी हो, अब चलथन घूमे बर। तो संगवारी हो, अभी हम मार्केट तरफ आए हैं, देखो नया दुकान खुले हे मस्त, अमृत तुल्य। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हैं खैरागढ़ के मार्केट तरफ। ये देखो पूरा मार्केट एती, सब अब्बड़ अकन का का दुकान हे। अउ संगवारी हो, अभी हमन जाबो एदे लइका बर कपड़ा ले बर। एक बार अउ गे रहेन त एकर बर कपड़ा तो नहीं मिलिस, लेकिन आज देखथन एकर बर कपड़ा मिलथे कि नहीं तेन ल। संगवारी हो, एकर बर कपड़ा नहीं मिलिस, त हमन अभी आ गेन मार्केट सब्जी ले बर। ओकर बाद देखबो कपड़ा मिलही त। एदे मार्केट हे, इहाँ रखाही गणेश, एदे में गणपति बाप्पा रखाही। अउ अभी ओती जाना हे। संगवारी हो, अभी हमन मार्केट पहुंच गए हन। ये देखो, अउ यहाँ हमेशा भीड़े रहथे संगवारी हो, कभी खाली नहीं, ऐसे ना। देखो, डेली मार्केट तो, मतलब संडे मार्केट तको ही होथे, डेली मार्केट तको ही होथे, लेकिन देखो सब भीड़े हे अउ सब मस्त गाँव वाले मन के पास सब्जी वब्जी बेचे बर। कैसे भैया तोरई? तोरई 20 ब्रो। 10 रुपए किलो। 10 में 1 किलो। ओ भाई। कोई खराबी नहीं भाई, टमाटर में देख ले, मस्त टमाटर, 10 रुपए किलो। 10 रुपया किलो। संगवारी हो, देखो भीड़ तो कैसे खतरनाक हे, एकदम यहाँ रोज भीड़ रहिथे सही में, पब्लिक बहुत हे ना एती, बाजार के जगह छोटे हे। तो संगवारी हो, देखो एक मस्त वाला सब्जी, सब 15 में। हमर एरिया में अतना कहाँ से नहीं मिले, 15 में ना भैया, हमर एरिया में नहीं, 80 रुपया के होही सही में। बस्तर में एती नहीं मिले भैया, हमर एरिया में अतना कन। तुम्हार घर के हरे भैया? ये मंदरा कोई। कौन मेर? मंदरा कोई। कौन मेर हे? 7 किलोमीटर आगे, दुर्ग रोड। हाँ, सब ल बैग में धड़ाधड़ भरत हे। कैसे भैया छीता? छीता 80 रुपया किलो भाई, 80 रुपया। 20 में नहीं देस भैया? 20 में नहीं देस? 2 दर्जन 50 नहीं? हाँ, चल ले ले। पक्का? दे चल। 1 दर्जन हे। बड़े बड़े वाले ल दे ना, नान नान वाले ल देवत हस। ए दे ला दे। ए देहू बड़े हे। दे दे भैया, कैसे डाल देस गो ते? हाँ। अरे, ये का हो है कि सब है कि का, वो ऊपर वाले पत्ता है कि का हो है? ये बात अब हरे बाबा। कैसे भैया भुट्टा? जोंधरा कैसे? 40। ओ भाई चल। खेक्सी कैसे भैया? भैया खेक्सी। तो संगवारी हो, देखो हमन टमाटर ल नीचे में डाल रहे हैं तो फूट जी की के दे लइका जमात। भीड़ तो बढ़ते जात हे संगवारी हो, शाम होत जात हे, तो देखो ना खतरनाक। गोभी कैसे भैया? संगवारी हो, हमर मार्केट वार्केट पूरा हो गए, एकदम मस्त मजा आइस। सब दोस्त मन फुल भीड़ रही संगवारी, दिमाग सनक गे सही में। तब बोले अब चलो देखथन एक बार कपड़ा ले बर जाबो कि नहीं तेन ल। ए दे जयराम बर चप्पल ले बर आ। देखो ना आप लोग, देखो ना। चप्पल, चप्पल, चप्पल। चप्पल दिखाओ। अभी जाथन हमन कपड़ा ले बर, एदे लइका बर। मिलेगा तेरे लायक का कपड़ा? शायद वही ड्रेस खोजेंगे ना, दूसरा पहले देखें। नहीं, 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 सादा टी शर्ट। गोल गला? हाँ, व्हाइट। व्हाइट वाला। मिल जाएगा? है ना, या थोड़ा सा पिंक कलर का दो, बड़ा वाला, बस यहाँ पे। मिल जाएगा भैया इसके नाप का? मिल जाएगा। बोलो भाई, क्या चाहिए? तो संगवारी हो, ये दे हमन एकर बर कपड़ा ले डरेन। अब्बड़ दिन ले खोजेन एकर बर कपड़ा, लेकिन नहीं मिलिस, लेकिन फाइनली आज मिल गे। ये दे मस्त कपड़ा। संगवारी हो, अभी हमन ला ये दे जयराम भाई ह गुपचुप खवाए बर लाने हे। अब्बड़ दिन में आए हन, त आज पार्टी देत हे। बहुत दिन बाद गुपचुप। आज तो मजा आएगा। तो संगवारी हो, गांधी जी के एक, दो और तीन, तीनों बंदर बैठ गे गुपचुप देखत। ये दे हमर गुपचुप तको आत। चलो खाओ, मजा आही। एमन कंप्लेन करे गे रहिन, का का नहीं डले हे। क्या नहीं डला था? पानी यार। पापड़ी ल दे दे पहली। एक ले तेरा पापड़ी। ये रहा। तो संगवारी हो, अभी हमन घर पहुंच गेन। अब अभी हमन गुपचुप खा के आन, तब बोले हमर तीनों में से काकरो पेट नहीं भरिस हे। तो क्या खाओगे बताओ, क्या बनाए? अरे भाई, पहले होना भी तो चाहिए, बनाने के लिए। क्या बनाएंगे? बताओ ना, क्या बनाएंगे? क्या बनाएंगे? क्या बनाएंगे, वो तो दिखेगा तो बनाएंगे। आप बताओ ना भैया। अरे सोचो ना, क्या खाना है उसको, उसके बाद बनाने के लिए देखा जाएगा। खाना तो कुछ है। चप्पल खाओगे? चप्पल खाओगे? पारी हो, ये देखो अभी एक झन अउ मस्त दोस्त आगे, गोविंद। कैसे गोलू? चलो घूमने चलते हैं। तो अब मैं अउ ये दोनों झन जाबो घूमे बर, अउ एती दू झन ह काम करत हे, जयराम ह बनात हे खाना, अउ शंकर ह बर्तन मांजत हे। तो संगवारी हो, अभी प्लान में थोड़े चेंज हे। अब हमर संगे तो शंकर तको आत हे, एकर काम बुता हो गे, वैसे भी काला दिख रहा है। अउ ये दे गोलू, चल ना भाई, फोन चला रहे, चल ना जल्दी यार। संगवारी हो, अभी देखो रात हो गया, अभी हम निकल गए घूमे बर। तो संगवारी हो, अभी हमन फिर से मार्केट में आ गए हन। देखो तीनों झन। अब का लेबे बोल भाई, जल्दी बोल यार। क्या लेबे? भुंगर्रा मिर्च लेना है, टमाटर लेना है, नमक, हल्दी है। नमक, हल्दी, मिर्च, लहसुन सबो ले ले। हाँ, सबो ले ले। तो संगवारी हो, अभी हमन आ गए बस स्टैंड में घूमत घामत। ये देखो लइका मन ल, ये देख झन, ये देख झन, का करत हो यहाँ? गाना गात हे बस स्टैंड। एक ठो रुमाल बिछा दे भाई, एक ठो रुमाल बिछा दे, पैसा च पैसा सही में। संगवारी हो, देखो अभी हमन का खात हन। चल दिस यार गाड़ी वाले भाई, अंधियार हे पूरा। अब हमन खात हन अभी ये दे भेल। तो संगवारी हो, अभी हमन मस्त का बोलथे, का खाए ना? ड्राई फ्रूट नहीं भाई, हाँ भेल खा हन संगवारी हो। अउ भेल खा के दे मस्त एमेर बैठे हन तीनों झन, मस्त ए दे ग्राउंड हे। कलिहे होइस हे बइला दौड़, मस्त होइस हे, एक नंबर मजा आ गे सही में। ए दे मस्त बड़े जन ग्राउंड हे। अउ हमन ह अभी यहाँ बैठ के एंजॉय करबो मस्त थोड़े देर, ओकर बाद जाबो। मस्त लगत हे, ठंडा ठंडा हवा चलत हे त एकदम मस्त लगत हे। संगवारी हो, अभी हमन आ गे हन ए दे गोविंद के रूम। तो चल एकर रूम ले दिखाथन, चल दिखा भाई रूम ले। ये देखो एकर रूम। सब सामान तो बिखरे हुए हैं, लेकिन एडजस्ट कर लो। बहुत छोटा है, डब्बे जैसे। खत्म, अतके? अतके बस। बिना पंखा, बिना कूलर, बिना हवा के। कूलर उलर, पंखा उंखा कुछ नहीं है भाई। बस। संगवारी हो, एकर रूम तो शुरू होते ही खत्म हो गया। सही है, कुछ नहीं है। कुछ। तोर का विचार है शंकर, क्या बोलते हैं? ये तो मैं घुसते ही पर खत्म हो गया, शुरुआत में नहीं था, खत्म हो गया पूरा। सही में भाई, देख नहीं दे यार, ये दे यहाँ से, ये दे दरवाजा, ये दे भाई, ये दे। कैसे रहत हो यार यहाँ? संगवारी हो, मस्त दोस्त के रूम में आए हो, मतलब देखो कैसे कर रहे थे। ले नाचो, अच्छा से नाचो। तो अभी मैं हम मस्त रूम पहुंच गए, एक दोस्त को सुते हैं। अउ संगवारी हो, आज सही में फुल मजा आइस, दोस्त के रूम गे रहेन उहाँ फुल मजा आइस, मार्केट तरफ घूमेन उहाँ मस्त मजा आइस। थोड़े बहुत इति उति हो जाथे, लेकिन मजा फुल आइस संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मैं ब्लॉग ला यहीं पर खत्म करता हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय।